पयलें म्हणजे आमच्या हॉलान इसोरसीमान आयज आमच्या भुरग्यांक एक धाकटो प्ले ग्रावंड ना. म्हणजे कितें आयज आमचें सरकार म्हणटा सरकार तुमी दारी आनी हांवें CM ट्रॉफी अनावन्स केल्ली आसा, पूण आमचे भुरगे खेळटले खंय रस्त्यार? हो व्हडलो सगळ्यांक क्वेश्चन मार्क पडटा. आयज भुरगे आमचे रस्त्यार खेळटा, सर्वीस रोडार खेळटा, रिंगांनी खेळटा. आयज भुरग्यांक व्हॉलीबॉल खेळपाक कितें ना, एक बारीक स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स बारीकसो एक स्पोर्ट्स ग्रावंड म्हणटा तें ना, एक बारीक स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स ना, कितेंच ना आमच्या गांवांत. आमचे थोडे दीस आमी शेतां भाटां सगळीं काबार जाल्लीं आसा. आयज आमकां दिसता की आमी शेतां भाटां करपाक जाय, पूण आमच्या शेतांनी उदक वचपाक कॅनल ना. दुसरें म्हणजे आमचे थोडे सर्वीस रोडान थोडे ब्रिज आसा, ते ब्रिज सुद्दां मोडलेले आसा. केन्ना एनी टायम कॅज्युअलिटी जावपाक शकता. आयज आमच्या पंचायतीन आमच्या गांवान रस्त्या वाठाडी उदक नाला बांदलेले आसा, तेंचेर आतां पेवर्स घालपाक जाय. थोड्या जाग्यांचेर तेणें पेवर्स बी घातलेले ना, कित्याक तो थोडे जे टर्न मारतात पळय आमचे गाडी, ते इट्स एक्सिडेंटल प्रोन झोन. ते थंय जर आमी ते पेवर्स घालना, इट कॅन बी अ कॅज्युअलिटी एनी टायम. सो आयज आमी हे आमचे नेवे हितून पंचायतीन आमी हे प्रपोजल घातलेले, आमच्या गांवान आमकां ग्रावंड जाय, प्ले ग्रावंड व्हेरी इम्पॉर्टंट. आयज आमी भुरग्यांक जर मोटिवेट करतले, फुडें एक बरो एक प्लेयर जातले, स्पोर्ट्समॅन. आयज आमच्या गांवान कांयच ना, देर इज नो डेव्हलपमेंट. What about the Now the High Court had instructed all the panchayats to construct an MRF of 150 square meters within their jurisdiction. Our panchayat already has an existing MRF which is of 33 square meters, which is running very well, but because of the increase in the number of residents that are coming up in our area, especially in the Isorsi village, where we have a new subdivision coming up, which is almost going to have more than 100 plots. And we felt, the panchayat felt that the proposal and the project for the new MRF of 150 square meters should be built in that area to help maintain the garbage management of the newly constructed houses. Now this area also comes under the naval and airfield management. So as part of the airfield management committee, it is our responsibility to ensure that we do not have garbage strewn along the roads, and it is in this endeavor that we decided to put this MRF within that survey numbers 11 bar 45, 46, 47 and 48. Thank you. Madam? Yeah, now at today's Gram Sabha, we confirmed to the people who raised these objections that this was a dry garbage shed. Some were under the impression that maybe it would be used for wet waste. The Sarpanch and the Panchayat body confirmed their doubts and said that this was only a dry garbage shed. And we have then, since some of them were still insistent on raising objections, the Panchayat body asked them to give these objections in writing, and our Gram Sabha have then decided that these objections will then be, along with the signatures of all those who are objectioning, and their mobile numbers will be then presented to the High Court. About the MRF, इसोरसी रेजिडेंट आहाय तेणी थोडे ऑब्जेक्ट केला, म्हळ्यार तांकां आमी सांगिलां की तुमगे प्रपोजल कितें ऑब्जेक्शन आहाय ती बरो इन दी विथ द सिग्नेचर्स एंड फोन नंबर. वी विल टेक द सिग्नेचर्स एंड फोन नंबर्स एंड प्रोड्यूस टू द हाय कोर्ट, बिकॉज हे MRF बांदपाक हाय कोर्टाक हे ऑर्डर आहा ईच एंड एवरी पंचायत. लोकांनी ते थोडे मेगा प्रोजेक्ट नाका म्हणले, तेजे कितें सांगू शकता? मेगा प्रोजेक्ट लोक नाक म्हणटाय ते आमचे अंडर न्हय. इट इज TCP हू इज पासींग द प्लॅन्स, आनी सगळे डिपार्टमेंटां भोंवले म्हणटरी लास्ट ते पंचायतीक येताय. आनी इन केस पंचायत डज नॉट इश्यू देम द लायसन्स, दे गो टू द कोर्ट.